सिंधी अदब जी झलक एडवांस डिप्लोमा कोर्स सिंधी रीडर क्यों सबक छहों जॾहिं मूंखे मौत ऐं ज़िंदगीअ जो गॾियल अहसासु थियो। पोपटी हीरानंदानी। वॉइस ओवर प्रिंसिपल ख़ुशी मटाई। आहिस्ते आवाज़ करे हुन लेखिका जे भाव हशियो चयो त फ़ैसिलो कयो अथनि त हैदराबाद मां सभु ज़ालूं ऐं छोकिरियूं निकिरनि। पहिरीं कुंवारियुनि छोकिरियुनि खे कढण जो बंदोबस्तु कबो। अॼु ई अधु राति जो हिकु लारी हितां निकिरंदी ऐं मीरपुर ख़ासि रवानी थींदी। उतां ई उन्हनि खे ट्रेन में चाढ़े छॾिबो। पर उहे किथे रहंदियूं? मुंहिंजी माउ पुछियो। उहो बि बंदोबस्तु कबो। मूं शाम जो हिकु माण्हू जोधपुर मोकिलियो आहे। उते का नंढी वॾी जाइ मसवाड़ ते करे ईंदो। पोपटीअ ऐं कमला खे परींहं हितां रवानो कबो। मूं ॾांहुं मुंहुं करे चयाईं, परींहं माना सुभाणे राति तमामु थोरियूं ज़रूर चीजूं खणिजो। भला मां छोकिरी, मूं वटि हथ में मुकेश भरियल साड़ी हुई। बादिले सां साड़ी भरियल शुरू कई हुअमि जा अञा अधु थी हुई। खट ते रेटे सां भरियल चादर पई हुई, जंहिंजे चौधारी अमीअ ॻंढियुनि वारी झालर हई हुई। रेॾे ते आड़ सां मढ़ियल कवर पियल हो। रंगीन रिबीनूं, दाणनि सां भरियल टोपी, नेल पॉलिश वारियूं पुड़ियूं, कुंड ते नालो भरियल रुमाल, दिलि जा उद्यमी पननि ते उतारण वारियूं कापियूं, मूर्तनि वारा किताब, पढ़ण लाइ संगमरमर जी बैज़, लुॾण लाइ पींघो, बकल वारी घिघरी, दुछतीअ ते जारे में ठहियल मंदर। भला छा छॾियां ऐं छा खणां? मुंहिंजूं शयूं छा हिते छॾे वञण जहिड़ियूं हुयूं? सॼी राति मां पासा वराईंदी रहियसि। मुंहिंजी साहेड़ी कला छा चवंदी ॿुधायो बि कीन। हरीअ बि चयो हो त मुंहिंजो भाउ ॿाहिरि आहे, मूंखे केरु ई कोन्हई। डप जी ॻाल्हि थी त मां ऐं भाभी तो वटि अची रहंदासीं। उहा छा चवंदी त लिकी लिकी भॼी वईअ? भला मां ऐं कमला वञूं ऐं पुठियां कुझु थिए त असांजो कहिड़ो हाल थींदो? मुंहिंजो वॾो भाउ कराचीअ में बदिली थी वियो हो। हशियो खां सवाइ ॿिया 2 नंढा भाउर हुआ। असीं फोटा कढाइण वियासीं। जुदा थी अलाए किथे वञी पऊं, हिक ॿिए जा फोटा असां वटि हुजनि। मूं अमीअ सां फोटो कढायो ऐं कमला मुंहिंजे नंढे भाउ सां। अमी पई रोए। मूं कहिड़ो कहर कयो आहे। मुंहिंजो नंढो भाउ पियो सम्झायसि, हिंदुस्तान असांजी वॾी माउ आहे, सम्झजे त उते थियूं वञनि। अमीअ चयो, धूड़ पई वॾी माउ खे। छाई पई उन्हनि मुंहंनि खे जेके अबाड़नि खां त असांखे विछोड़ीनि। शाम जो असीं मासीअ जे घर पहुतासीं त उते ॻूण में बासण विझी सिबियाऊं पिए। जॾहिं असां चयोसि त असीं अॼु राति जो हैदराबाद छॾियूं था, तॾहिं पाण बि सलियाऊं त उहे बि लॾण जी तयारी करे रहिया आहिनि। मुंहिंजी मासी, संदसि नुंहुं ऐं 2 कुंवारियूं धीअरियूं, 3 परिणियल, उन्हनि जा ॿार सभु पिए संभरिया। मासीअ चयो त तव्हां बि असां सां ई निकिरो। अॻो पोइ मेंघी अमी बि हले। घर अची अमी बि संभरी। जीअं ई नंढीअ पेतीअ में पंहिंजा कपिड़ा ऐं चादरूं ॿधाईं, तीअं ई संदसि सभु रॻूं रोई पियूं। घर जा सभु भाती सुॾिका भरे रुअण लॻासीं। उन राति न कंहिं कुझु खाधो, न पलक ई झपकी। उहा राति असीं कमरे में घुमी हिक हिक चीज़ खे हसरत भरियल निगाहुनि सां ॾिसण लॻासीं। घर त छा, पर अंगण में बीही मथां वारे आसमान जे टुकर खां बि मुंहुं मोकिलायो। पाड़े जूं भितियूं, आख़िरे में वेठल ढिरकियूं, टिकरीअ जी थधी हवा, घिटीअ में वेठल अछी कुती, घोड़नि जे लाइ पाणी पीअण वारो हौज़, घर जे ॿाहिरां कबूतरनि लाइ बीठल आखेरो, सभई यादि अचण लॻा। 17 सेप्टेम्बर, मुंहिंजे जनम जो ॾींहुं, पर उहो ॼण मौत जो ॾींहुं हो। राति जो 2:30 बजे घर मां निकितासीं। मुंहिंजा 3 भाउर, असीं 3 ॼणियूं घिटीअ मां निकिरी वरी कर पुठियां पे निहारियूं। वरी अलाए हिननि नज़रुनि खे ही ॻाल्हियूं ॾिसण लाइ मिलंदियूं अलाए न।
मुंहिंजे मासीअ जो घर वेझो ई हो। लारी घर ॿाहिरां ई बीठी हुई। पहिरीं सामान चढ़ियो, सभिनी जूं नंढियूं बैगियूं ऐं पेतियूं ऐं बासणनि जूं 2 गुणियूं। पोइ असीं चढ़ियूंसीं। मर्दनि चयो, जल्दी करियो, रस्ते ते कुझु बि थी सघे थो। रुअण धुअण वञी मीरपुर ख़ास में कजो। दिल त रुनो पिए, पर अखियुनि मां आंसू वहियूं थिए। दरियूं बंदि करे तमामु तिखे रफ़्तार सां लारी हली। पंहिंजे ई वतन में चोरनि जा लिकी लिकी हली रहिया हुआसीं। अञा सिज कनी कान कढी हुई त असीं मीरपुर ख़ास पहुची वियासीं। मीरपुर ख़ास में पंहिंजे मासातीअ जो घोट चढ़ी हलंदीअ वारो हो। चयईं, हिकु सॼो गाॾो बुक थो करायां, भरिसां उन जूं ॻूणियूं बि खणिजो। ॿिए ॾींहुं मुंहिंजे माउ जे सौट जूं धीअरूं ऐं नुहरूं बि उते अची पहुतियूं। मीरपुर ख़ास मां राति जो 3 बजे निकितासीं ऐं रेलिंगस ते बीठल 2 दॿनि में ऊंदहि में चढ़ियासीं। ट्रेन हली, पर अधु कलाक बैदि मुस्लिम ऑफिसर ट्रेन बिहारे असांजनि दॿनि में अची चढ़िया। हिकु मुंहिंजी माइटियाणीअ फैन खयों। फैन जे परनि मथां पाण चढ़ी वेठी हुई ऐं भोंपू बाथरूम में रखियो हुअईं। ॿीअ सिबण जो मशीन ऐं हैंड लाहे उनखे खोखे में खयों हो। ऑफिसरनि लकड़ी खणी सभु चीज़ूं ठोकियूं ऐं सभु बैगूं लाहे खणी विया। अन्न वारो दॿो पिणु रोके छॾियो हुअऊं। हा, सवेल सुबुह जो जोधपुर पहुतासीं। कुल 50 ॼणा हुआसीं, सभु ज़ालूं ऐं ॿार। वेटिंग रूम में तरसियासीं जो असांखे ख़बर ई कोन हुई त किथे वञी रहियो आहे। मंझंदि जो हिकु छोकिरो असांखे वठणु आयो। टांगनि में चाढ़े हिकु बंगले में वठी आयो। बंगले में त पहुतासीं, पर खाऊं छा, पहिरियों छा। 2 ॼणियूं निकिरी पाड़े वारनि वटि वयूं। हिकु पाड़े वारे राजस्थानीअ चयो त असीं सिर्फ़ु ॿारनि खे खाधो ॾींदासीं। हुन जे घर मां कलाक बैदि संदसि ज़ाल ऐं नुंहुं खाधो तयारु करे खणी आयूं ऐं ॿारनि खे कतार में बिहारे पननि में खाधो परछे ॾिनऊं। शाम जो पिणु अहिड़ी ई तरह ॿारनि खे खाधो मिलियो। वॾनि सभिनी विर्तु रखियो। राति जो सुम्हण लाइ खटियूं हुयूं, न हंधु न विहाणो। साड़ीअ जे पलव सां पाण ढके सभई सुम्हियूं, पर निंड किथे थी अचे। ॿिए ॾींहुं 11 बजे सुबुह जो तरियल मुङनि जी दाल केरु विकिणी आयो। सभिनी हिकु सेर 2 सेर वठी फक भरिया। बंगलो शहर खां परे हो। रस्तनि जी असांखे ॼाण बि न हुई। पैसो हुओ, पर खपी वञण जो डपु हो, इन करे ख़र्चियूं ई न पिया। 3 ॾींहं साबुण वठी कपिड़ा धोतासीं, पर या साड़ी या ब्लाउज़ ॿिया वरी ॿिए ॾींहुं धोतासीं। खिलूं बि पिया, रोऊं बि पिया। असां में हिकु बरजुस्त माई हुई, सुंदरी। उहा 3 ॾींहं सभिनी खां पैसा वठी चीज़ुनि जी लिस्ट लिखी ख़रीदारी करे आई। कणिक वठी पीसाए आई ऐं भाॼियूं वठी आई। 2.5 ॾींहंनि बैदि असांखे अन्न खाइण लाइ मिलियो, पर तॾहिं सुंदरी रंधिणे जे दरवाज़े ते बीही सभिनी खे मानियूं ॻणे ॾींदी वई। ॿारनि खे 1 ऐं वॾनि खे 2। भरिसां भाॼियुनि जो वॾो चिमचो, वधीक कुझु बि न। पेट में कुझु पियो त दिलि ऐं दिमाग़ खे चुरण जो साहस मिलियो। सभिनी खे पंहिंजे छॾे आयल भातियुनि जी चिंता थी। सभिनी ख़त लिखिया ऐं किन तारूं कयूं। 7 ॾींहंनि बैदि मुंहिंजे मासीअ जो वॾो पुटु अची जोधपुर पहुतो। घर जूं ख़बरूं त पहुतियूं, पर उन्हनि वधीक बेचैन कयो। ॻाल्हियूं ॿुधी ज़ालूं सोचण लॻियूं त असीं अजायो निकिरी आयूं। पुठियां मर्दनि खे कुझु बि न पियो त असांजो जीअण कहिड़े कम जो थींदो। मुंहिंजो मासात ख़बरचार लहण आयो हो। 2 ॾींहंनि बैदि उहो वापसि थी वियो त सभिनी खेसि लीलाए चयो त असांजे घर में नियापो मोकिलिजे त हिते हलिया अचनि। ॿियो असांखे कुझु बि न खपे, भल पहिरें उघाड़ा ई हलिया अचनि। 12 ॾींहंनि बैदि असां वारो अनाज जो गाॾो अची पहुतो। मुंहिंजे मासात जे घोट थोरा कपिड़ा बि मोकिलिया हुआ। 12 ॾींहं हिकु साॻे वॻे में गुज़ारिया हुआसीं
ऐं हिकु वेलो खाधो खाधियो होसीं। तेरे ॾींहुं सनानु पाणी करे पेट भरे खाधोसीं। आहिस्ते आहिस्ते छोकिरा ऐं मर्द बि ईंदा विया, पर सभु हथे ख़ाली आया हुआ। मुंहिंजो भाउ हशू दहलीअ पहुची वियो हो। हुन उतां पैसा ऐं कपिड़ा मोकिलिया। बाक़ी मुंहिंजो वॾो भाउ कराचीअ में रहिजी वियो हो। जॾहिं ख़बर मिली त उहो बि सिंध मां निकितो आहे, तॾहिं ॼणु जशन मल्हायोसीं। हाणे बंगले में 66 माण्हू हुआसीं। कचियूं बाथरूम ऐं कचा अॼल रंधिणा ठाहे हर को अधु कमिरो ऐं कमिरो वठी पंहिंजो कुटुंब संभाले रहियो हो। राति थींदे ई महफ़िल लॻंदी हुई। आखाणियूं, पहाका, राग, चर्चा, ॿारनि जूं मस्तियूं ॾिसी ऐं ॿुधी अबाणे वतन छॾण जूं दुख हाल विसारे वेठा हुआसीं। ॿार त ख़ैर बेख़बर हुआ, पर वॾनि जे दिलनि में रखी रखी हिकु सूओ चुभंदो रहंदो हो। सान्य जी का ख़बर, किथां को सिंधी लफ़्ज़ या सिंधीअ सां वाबस्ता ॻाल्हि ॿुधी मन मां बिजलीअ जी धारा वही हलंदी हुई। महीनो ॿ इहे ई गुज़रिया। सभिनी पिए सम्झो त इझो थो न्यापो अचे त ठापुर थी आहे, सुख सांत आहे, हाणे हलिया अचो। पर अहिड़ी ख़बर अचे छो थी? हाणे सभिनी आख़िरो फिटाइण जी तयारी कई। फ़क़्ति हिकिड़ो कुटुंब उते जोधपुर में रहियो। उन्हनि उते बसूं हलाइण जो धंधो शुरू कयो। बाक़ी के दहली विया त के बम्बईअ, के बड़ौदे विया त के कलकते, ऐं वञी नए सिर ज़िंदगी शुरू कयाऊं। मुंहिंजा 2 भाउर ऐं भेण अञा पढ़िया पिए। मुंबई यूनिवर्सिटीअ जे कोर्स लाइ बड़ौदो पुड़ ॻंढियल हो, इन करे असीं बड़ौदे हले वियासीं। ट्रेन में चढ़ण वक़्तु ईअं लॻो ॼणु जीअरे हूंदे ई पंहिंजी ज़िंदगीअ जो मौत ॾिठो अथमि ऐं हाणे अनजान जीवन जे ॿूंबे ते बीठल आहियूं।